नेपाल संवत्‌या न्हूदँया लसताय् यलय् मंगलबार सांस्कृतिक जुलुस लिसें बृहत् भिन्तुना सभा जूगु दु। मंगलबार सुथय् प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहालया मू महासुइ विशेष ज्याझ्वः जूगु खःसा शंखधर साख्वाःजुया किपातय् स्वांमाः क्वखाय्केगु ज्याझ्वः नं जूगु खः। न्हूदँया भिन्तुना, ज्वजलपा। प्रत्येक वर्ष यसै ठाउँमा नेपाल संवत् नयाँ वर्षको उपलक्ष्यमा यो समारोह आयोजना हुने गरेको र मैले विगतमा पनि यो समारोहमा सहभागी हुने अवसर पाएको छु। यो पटक पनि फेरि नयाँ वर्ष 1144 नेपाल संवत्‌को उपलक्ष्यमा तपाईंहरूको अगाडि उभिएर सम्पूर्ण नेपाली दिदीबहिनी दाजुभाइहरू देशभित्र र देश बाहिरकालाई बधाई र शुभकामना भन्न पाउँदा मलाई खुसी र हर्षको महसुस भएको छ। म एकचोटि फेरि हृदयदेखि शुभकामना भन्न चाहन्छु। थुगुसी यलय् खड्गी समाजया कजिसुइ थीथी जातीय संगठन दुथ्याःगु न्हूदँ समारोह समिति 1144 दँ यल व नेपालभाषा मंकाः खलः यलया ग्वसाः संयोजनय् न्हूदँया ज्याझ्वः जूगु खः। नेपाल संवत् न्हूदँ समारोह समिति ग्वसालय् बाजागाजा नाप र्‍याली ज्याझ्वःसं झायाः झःझः धाय्‌केत हना बिज्यानादीपिं सकल ज्याझ्वःमिपिन्त लसकुस, लसकुस, लसकुस। नेपाल संवत् राष्ट्रिय संवत् कथं मान्यता दये धुंकूगु नेपाल संवत् प्रवर्धन शंखधर साख्वाःजुया राष्ट्रिय विभूति घोषणा जुइ धुंकूगु अवस्था सम्माननीय प्रधानमन्त्रीजुया पहलय् सरकारं दस्तावेजय् नेपाल संवत्‌यात स्वागत याये बहःदु निर्णय जूकथं तसकं लय्‌ताः बहःजू। नेपाल संवत् 1144 न्हूदँ क्यंगु लसताय् हानं छकः सकसित नं ज्वजलपा। नापं झीसं नेपाल सरकारपाखें झी नेपाल भाषा, नेपाल संवत्‌यात व्यवहारय् छ्यलेगु लागि झीसं दस्तावेजी रूपं पास यायेगु लागि झीपिं सकसिनं नं खुसिया लसताय् हानं छकः सकसिनं नं ताली थानाः स्वागत यानादीत इनाप यानाच्वना। मंगलय् विशेष ज्याझ्वः लिपा पुच्वय् च्वंगु शंखधर साख्वाःजुया झाताय् स्वांमाः क्वखाय्केगु ज्याझ्वः नं जूगु खः। झाताय् स्वांमाः क्वखाय्केगु लागि मंगलं सुरु जूगु सांस्कृतिक र्‍याली यलया थीथी थासय् चाःहिलाः मंगलय् हे वयाः क्वचाय्कूगु खःसा र्‍याली क्वचाये धुंकाः जूगु समापन ज्याझ्वः बागमती प्रदेशया सांसद प्रेम महर्जनया मू पाहांसुइ जूगु खः। समापन ज्याझ्वलय् न्हूदँया लसताय् जूगु बुद्धिचाल प्रतियोगिता, 10 किलोमिटर ब्वाज्या लगायतया सिरपाः त्याकूपिन्त सिरपाः लःल्हाःगु खःसा अथे र्‍याली ब्वति काःगु पुचःयात तयातःगु सिरपाः नापं उद्योगपति मोतीलाल शिल्पकारं तयादीगु उत्कृष्ट बाजं खलःतय्त बीगु मोती सिरपाः नं लःल्हाःगु खः।